पर वर्ष बीतीगला दीर्घ 25 वर्ष तथापि कौन तुमर मन पड़े पार्थ कथा दे मथारे सिंदूर दे भूली रहिल हस्तीरा कटके हे पार्थ महारथी कहीं पार्थ कहीं केते दिन आउ केते दिन सहिबी ए समाजर भर्छना लांछना आउ केते दिन सहिबी ए समाजर निंदा अपवाद को आउ केते दिन पाठ आउ केते दिन सहिबी पुत्र बहुर निंदा अपवाद को मने पड़े पुत्र बब्रु बाहन कथा तुमर कौन मने पड़े हतभागिनी चित्रांगदा कथा कहीं पार्थ मु तुमर केउ दोष करी पार्थ कहीं भारत समरे आमंत्रण न कल पुत्र बब्रु बाहन मु तुमर केउ अपराध करी पार्थ मु तुमर केउ अपराध करी तमे महापराधी चित्रांगदा तेणु तुम्हें पाइबा निष्ठुर कषण चंडकासुर तोठो कहीं आसुचु हसिछि तोहरी पाई चित्र हले बोले कौशले तोते करीबी मो पाठराणी तथापि मन तोर जाइनी पासर दीर्घ दिन पर पुणी चली आसी मोहरी निकटे से अभूला स्मृति गुड़ाक भूली हुए नहीं चित्रांगदा ଆଉ ସେ ସ୍ମୃତି ଲଞ୍ଛନକୁ ଲିଭାଇବା ପାଇଁ ଆସିଛି ତୋହର ନିକଟେ ଏ ମନେ ପଡ଼ିଯାଏ ସେଦିନ କଥା ବୃଥେ କମ୍ପାଇ ଦିଏ ମୋର ବ୍ୟଥା ଅଥରେ ସିନ୍ଦୁର ଦେବି ତୋହର ରାଣୀ କରି ରଖିବି ମୋ ପାଶର धरी बसबि सिंहासन मणिपुर हेबी मोरासन अप्रुबधि नेबी मु प्रतिशोध मलय कहे न हुआ अबाध्य चित्र बब्रु नामक धरनी मुखरे तोहर चित्र कहार रक्त को गर्भरे धरी जन्म देलु पुत्र बब्रु बाहन कहार रक्त को गर्भरे धरी से प्रश्नर उत्तर दबा पाई मु बाध्य नुह से प्रश्नर उत्तर पाइबा पाई मते बहुत किछि करिबा को पड़िबो तो जमिति मो जीवनटाକୁ चली पड़ी ध्वंस करि दैछु सेमिति तो जीवन रे कला बोली देवी कला आलो आ मोरी कोटे पार्टी न करी चलियो आज मोरी कोटे केही आसीबे नहीं आज बलात्कार धरिबी कोलो आलो आ
ନାଇଁ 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 ଇଏ ଆଉ କ'ଣ ମୋ ଭାଣେଇଛି ଜୁଆଇକି ନାଇଁ ଏ ସୁଲୋଚନା ସୁଲାଇଲ ଧାଇଆ ଧାଇଆ ଦେଖିବୁଆ ଆଇଲୁ ଆ ଦେଖିବୁଆ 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 ନେଉଳ ଆରେ ଚିତ୍ରାଙ୍ଗଦଟା ମୋତେ ମାନେ ଆଜ୍ଞା ଯାହା ସ୍ୱାମୀର କିଛି ଠିକଣା ନାହିଁ ଯିଏ ସ୍ୱାମୀ ପରିତପ୍ତା ସେମାନେ ଏମିତି ମଝିରେ ମୁଝିଲେ ଭୁଲ ଟିକେ କରିବେ ନା ଏ ମାଇ ପିଲାଟା ଗଲା କୁଆଡ଼େ ହଇଲ ସୁଲାଇ ସୁଲୋଚନା ଆ ଦେଖିଆ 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 ଛଡ଼ା କୁଆଡ଼େ ଗଲା ରେ ଆଇଲୁ ସୁଲାଇଲ ଆ ଦେଖିଆ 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 କାହିଁକି ଘରଟାକୁ ଏମିତି ପକଉଛ ଉଠଉଛ କହିଲ କ'ଣ ହେଇଛି ଏତେ ଚୋରି ପାଟି କରୁଛ ପଚାରେ ଏ କଥାଟା ତୋ ଶାଶୁକୁ ପଚାରେ ମା କ'ଣ ହେଇଛି ତୁମେ ସେଠାରେ ବସି କାନ୍ଦୁଛ ମାମୁଁ ଏତେ ଚୋରି ପାଟି କରୁଛନ୍ତି କ'ଣ ହେଇଛି ବା ନାଇଁ ମାନେ ତୁମ ଶାଶୁ ମୋତେ ନାଇଁ ମାନେ କ'ଣ ଆଜ୍ଞା କହୁନାହାନ୍ତି ଜୋର କରି କୁଣ୍ଠେଇକି ଧରିଥିଲା ମୁଁ ଠିକ୍ ଜାଣିପାରୁଛି ଏବେ ତୁମେ ଏଠାରୁ ଯାଅ ଏ ଯାଅ କହିଲି ପରା ନେଉଳ ଆଜ୍ଞା ମୋ ଶୋଷି ନେଉଳ ଯିବେ ହେରି ମୋ ପ୍ରତି ହୋଇଥିବେ ଅନ୍ୟାୟର ଗୋଟେ ସୁବିଚାର କରିବ କରିବି ନା ମୋ ଶୋଷି ଜମା ଛାଡ଼ିବେନି ମୋ ଶୋଷି ନେଉଳ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଆଉ କାହିଁ ବୁଲିକି ଅନୁସରଣ ଯାଉ ମା ସେ ଯାହା କହିଗଲେ ସେ କଥାଟା କ'ଣ ସତ ତୁମେ କ'ଣ ଜାବୁଡ଼ି ଧରିଥିଲ ବକ୍ଷରେ ତୁମର ସେ କ'ଣ ତୁମର ପତି ଦେବତା ସେ କ'ଣ ତୁମ ମଥାର ସିନ୍ଦୁର ସେ କ'ଣ ତୁମ ଶ୍ୱଶୁର କହିବା ଆଗରୁ ତୁ 10 ଥର ଚିନ୍ତା କରିଛେ ମୁଁ ହଉଛି ସତୀ ପତିବ୍ରତା ତୁମେ ଯଦି ହେଉଛ ଗୋଟେ ସତୀ ପତିବ୍ରତା ନାରୀ କାହିଁକି ଆମକୁ ଲୁଚାଇ ରଖିଛ ଆମ ପିତା କିଏ ବୋଲି ଆଉ କେତେ ଦିନ ମା ଆଉ କେତେ ଦିନ ଆମେ କଳଙ୍କ ଅନ୍ଧାରେ ଚଳି ପଡ଼ି ମରିବୁ ଏ ସୁଲୋଚନା ଯାହାର ଏ ସମାଜରେ ପିତୃ ପରିଚୟ ନାହିଁ ମାମୁଁ ସେ ହେଉଛି ଗୋଟାଏ ଜାରଜ ଆଚ୍ଛା ସମୁଦୁଣୀ ଏ କଥା ତୁମେ ଲୁଚାଇ ରଖିକି କ'ଣ କଳଙ୍କ ଭରିବ ମୋ ଭାଣେଜୀ ମଥାରେ ନା ଏ କଥା ଯଦି ସମାଜରେ ସବୁ ଲୋକ ଜାଣିଦେବେ କ'ଣ କହିବେ କହିଲ ହେ ଗୋଟେ ବେଶ୍ୟାର କୁଳବଧୂ ବୋଲି ଏ କଥା ମୋ ଭାଣେଜୀ କ'ଣ ସହିପାରିବ ନାଇଁ ସମୁଦୁଣୀ ମୁଁ ଯେଉଁ ମୋ ଆଖିରେ ଯେଉଁ କଥା ଦେଖିଛି ସେ କଥା କ'ଣ ମିଛ ସତ କଥା କହିଦିଅ ଆମ ଆଗର ସତ କଥା କହିଦିଅ ଆମ ଆଗର ଭିତିରିଆ କଥା ତୁମ ଭିତିରିଆ କଥା ତୁମ ଭିତିରିଆ କଥା ତୁମ କେଡ଼େ ଗଭୀର ଲୁଚାଇ ଚୋରା ପିରତି କରୁଅଛ ତୁମେ ନୀତି ଲୁଚାଇ ଚୋରା ପିରତି କରୁଅଛ ତୁମେ ନୀତି ହସ ଖୁସିରେ କାଟୁଛ ହସ ଖୁସିରେ କାଟୁଛ ହସ ଖୁସିରେ କାଟୁଛ ଦିନ ତୁ ଭରି ଲଜ୍ଜା ନାହିଁ କି ମୁଖର କଥା କହୁଛ ଚାତର ଲଜ୍ଜା ନାହିଁ କି ମୁଖର କଥା କହୁଛ ଚାତର କହିଦିଅ ପତି କିଏ କହିଦିଅ ପତି କିଏ କହିଦିଅ ପତି କିଏ ନାମ ତାଙ୍କର
କାନ୍ଦୁଛି ଭାଣେଜୀ ମୋର ଛାତି ଯାଏ ମୋ ଅନ୍ତର କାନ୍ଦୁଛି ଭାଣେଜୀ ମୋର ଛାତି ଯାଏ ମୋ ଅନ୍ତର पुत्र तुम रजा रज मलय गिर ए माँ सुनचन आमे हेलु बंधु लोक माँ बंधु हिसाब रे रहिबा कथा हेले माँ तू बहु होई चुप रहिले चलिबनी रे माँ तू पचारे तो सासु को तो ससुर महाशयटी किए तू पचारे ए माँ सुनचन मो टिके काम अछि मु जाई आसु जे माँ तू था मु पळे आसु जाई मामू ये समुदुणी कहीं आ कांद कुंदी करज मु किए कहल समुदुणी मु हूँ नेउल महांती एपटू खाती सेपटू खाती हेले समुदुणी मु कार नुहंती था भले था मु पळे जाई था तुम्हें कह माँ आम ए दुनिया रे बंचीबु केमिति आउ केते दिन आबे अपेक्षा करबा मो पितृ परिचय पाई कह माँ आमे केते दिन अपेक्षा करबु पितृ परिचय पाई बहु चुप करो तुम्हें उच गुडे बेस्या तुम्हें उच गुडे कलंकिनी आमे उनिंतरी रही परिबुनी माँ आमे उनिंतरी रही परिबुनी सती पतिव्रता मु बेस्या कलंकिनी नुहला नुह मु बेस्या कलंकिनी आलई तू कौन कहबा को चाहछु मु जोड़े बेस्या तू जोड़े बेस्या रे कुलबधु मो पुत्र जोड़े चारज तुम्हें गोटे बेस्या तुम्हें होच गोटे कलंकिनी माता होई लुचाइछ पिता कर नाम समाजरे कलंकिनी कलंक विधान गुप्त प्रेमर अंतर मुग्ध तो अंतर दिने है बाउन मजना कलंक बच बही मालय बचना नहीं बहु नहीं अमावास्यर सूर्य को राहु राशि मध्य ता तेजमय ज्योति रे से सकल कलंक को धोई देई थाए ठीक से ही परी मो चरित्र आलोक निश्चय उदय हब आउ तुम मानकर ए निंदा अपवाद सब धोई दब जदि तुमर अछंती के पति देवता बोली दिया तुम हाथर शंखा पछे दिया सीमंतर सिंदूर आ तुमर जदि की अछंती स्वामी दिया हमको तकर परिचय से आसे पिंधाई देबे जेउतिर तुम सीमंतर सिंदूर से दिन मु तुमको केबे भी कहबिनी तुमे गोटे कलंकिनी
ସଧବା ହେବ। मते कथा दे मथारे सिंदूर पिंधे सबुदिन पर कर चली गले सी जिते न आसती निकटे आमर मुझे कहीपरि किए मो मथार सिंदूर केमिति कहीपरि किए मो इह काल पर कालर देवता ए पार्थ तुमर कौन मने नहीं पड़ेनी से प्रथम मिलन कथा तुमर कौन मने पड़ेनी पुत्र बब्रुवाहन कथा आसो पार्थ तोरे मत देखा दियो मो नयन पथरे ए समाजर भर्सना को लुड़ेई मो मथारे पुणी भरी दियो सिंदूर आसो पार्थ मु आज पोछी देवी मो मथार सिंदूर आउ तुमे आज मथारे सिंदूर बंधे सारिला परे ए दुनिया को मु छाती फटेई कहिबी मु सिंदूर पोछिले सधवा हेबी सिंदूर लिभिले लिभू कथा किसे विधवा लोगे संसार भांगिले भांगो भांगे बने कथा किसे सिंदूर लिभिले लिभू कथा किसे विधवा लोगे संसार भांगिले भांगो भांगे बने कथा किसे पथर साथी दुख झड़ सही तोते खुशी पाई कांदई से पथर साथी दुख झड़ सही तोते खुशी पाई कांदई से हसी हसी जहर पीबी हो सिंदूर पिंधिले सधवा हेबी सिंदूर पिंधिले सधवा हेबी